लो, प्रणाम करो। हाँ, खुशी रहो, बैठो गुरु कुर्सी पर। हाँ, बैठ जा। और जवाई जी, होशियार हो गए? हाँ, होशियार हाँ बा। घरे सब राजी खुशी है? हाँ, घरे सब राजी खुशी है। हाँ। एक तो पालो बहुत लागे थाने। पालो तो बेटा, बडेरो शरीर है। हैं? थारो तो बडेरो है, कोई बडेरो है के? साला बाबू है भाई, करड़ा हो रहा है, तो रोड के। तो बेटा, थे की गाबो गुबो पहरियो कोनी? ए, पालो पुलो माँ के है के अंदरू कमजोर हो जाणो लागे। अब म्हाने पालो लागे सरे कोनी तो। मेरे क्या सॉलिड आदमी। पालो पुलो को लागे नी, अंदर ताकत घणी है। बैठ जाओ तो बैठ जाओ, खड़ा क्यों, बैठ जाओ। हाँ, बैठ जाओ। और साला बाबू थाने पे तो डंडा रखावे। अब बात आ गई ना, बताऊं थाने, नहीं तो कां बताऊं मैं। एक रे कांगड़ के माई दो जना लड़ा, मैं बैठ्यो। कई देर तो मैं देख्यो बां लड़ता ना। मैं देख्यो रह जला। पण रह जे किंगा, बांगा बूकिया फाटे लड़न खातर। कई देर तो मैं देख्यो, देख वो कर्यो। बाद में आई मन रीस, वो खड़े और दोनों ने पकड़ के फेंक्या ही। एक बुने पड़्यो, एक बुने पड़्यो। क्या करो? तो अंदर ताकत चीज है अंदर। बात आ गई ना बताऊंगी तो मैं क्या बताऊं? एक की बात, रात ने घरे चोर बड़्या। चोर ही के डाकू। अरे भाई के डाकू नेगा। काला काला जांगिया पैर रायड़ा। अरे बां कने की कने तलवार, की कने बरछो। मैं उठ्यो, नींदा में उठ्यो। कई देर तो समझ में कोनी आई के हो रियो है। मेरे कन करे गुण एक थाप मारी भी आगे। मारते हैं बठी चित। अब दूसरा के करियो, मेरा टांग के ऊपर कुआड़ी की इया मारी। पूरी टांग कट गई, बण तो देखियो गयो। अठ जावे के अठ ताकत। अबे भाई बा कटेड़ी टांग लेके मां मानसो कोनी 15 जना ने लबड़ धक्का लेर छेत्या बाने छागे। बेजा कूट्या बाने। इया टांग कट गई तो आंख में आंसू कोनी आयो कटी। ताकत में कमी कोनी आई। ए पाला पुला तो के है, ए कमजोर लोगां लागे, माने क्या वो पालो लागे? अब इन देखो, सही पैर लिया। कोई जाने पालो लागे, नहीं ढूंढे। टोपी न्यारी पैर ली, कामण न्यारी पैर ली रे। पालो तो पड़े ही है। माइया थोथो है, इनकी खुआया करो। खुआवां या, थारले जिसो कोन लागे सगळां के। पालो तो कठे है। हाँ, थोड़ो थोड़ो ठंड जरूर है थोड़ी। पालो पुलो तो कोनी है बार। हाथ पग धो के जीम लियो थे। हाँ, ठीक है, जीमा तो ठोकर ही सा। करके रेस्ट कर सा। माँ, मैं बिछावणा तो करे, थार जवाई ने रजाई और कामळ थे दे दिया। मैं बर्तन मांजन जाऊं, पाणी उड़ जासी। बे कामळ को रजाई को के करे है, बे तो बजर का है, बां तो पालो लागे ही कोनी। हुयोड़ी है बजर का, मने तो बड़ी बड़ी बातां फेंकणी आवे। थे दिए कामळ और रजाई, नहीं तो सिया मरेला। ठीक है तो। ठीक है, मैं जाऊं। अच्छो पालो पड़े है। बेटा घराणा सगळा कणी कामळ ओढ़ राखी, कणी गाबो ओढ़ राखे। अरे अठे बडाया बडाया में करड़ा हो गया। की ल्याओ रे ओढ़ण ने, कठिया ने सोच ले के जवाई गोडी तो बजर को है, बाने के पालो लागे। जे यां सोच लियो तो जवाई तो दिन का मरेड़ो इलाज। खुरिया सा बाजी नहीं। जवाई जी। हाँ। दूं के रजाई दूं? हाँ, पाळो तो के लागे है। पण मेल दियो, कामळ रजाई दोन्यूं मेल दियो। थे तो कानी मन पाळो ही कोनी लागे। ना, पाळो तो कोनी लागे। थारे ही मन में तसल्ली हो जाए के रजाई कामळ पड़्या है कने। थारे तो यां कोरे के जवाई फाळे मरता होला, पाळो तो के लागे। थोड़ो बहुत लागसी तो कामळ ओढ़ लेसूं। फेर भी थे घणो लागसी, रजाई ओढ़ लेसूं, मेल दे दोन्यूं। ठीक है, दोन्यूं पड़ी है, जचे जकी ओढ़ लिया। ओहो हो हो हो। अरे मरे तो ही पाळो कठे बड़े। आहा। उरी। पाळो लारो छूट्यो तो ब्याऊ दुखण लागगी। उरी, आ, उरी, आ। उरी, आ। अरे, के करां? जे ब्याऊ का दुख रोस्यां, तो कैसी खाली ब्याऊ दुखे जको डाण लाग गया, अर इडी बड़ी बड़ी बातां करां। बरछां की खाली, तलवारां की खाली, बठे को रया नी, ब्याऊ रोण लाग गया। के करां अब? इज्जत जासी। इज्जत ने बचाण खातर कीं तो कीं करणो पड़सी। एक काम करां, आंख्यां फोड़ ल्यां। कह दे आंख्यां फूट गई जणा रोऊं। ये करां, क्यां फोड़ां? रा कतरणी पड़ी है नी। के होयो? हैं? के होयो? आंख्यां फूट गई। ओ, आंख्यां फूट गई के? मैं कह्यो ब्याऊ दुखे। हैं? ब्याऊ खातर तो आंख्यां फोड़ी। नमस्कार, जयराम जी की। तो दोस्तों, वीडियो किसो लाग्यो, कमेंट, लाइक, शेयर और सब्सक्राइब चैनल ने जरूर करिया। अब एक जानकारी देणो चाहूँ कि जियां आपणो इंसानी शरीर है, भांति भांति की तरह तरह का रोग हुआ आजकल, कोरोना और मरोना और कई बीमारियां चल रही है। तो एक बीमारी आपणे पैरां के मांई हुवे, जिके में पैरां की जकी नसां है, वे नीली हो जावे, गुच्छा बण जावे, गांठियां हो जावे, जख्म हो जावे, काली हो जावे, पग नीलो हो जावे। अने बांगो इलाज और डॉक्टरां कन जाओ ना, बे के करे भई पग ने काटे, और कोई इलाज कोनी। लेकिन जयपुर में डॉक्टर राजेंद्र बंसल बिना चीर फाड़ के इलाज करे, कोई ऑपरेशन कोनी करे, बिना चीर फाड़ इलाज करे। डॉक्टर राजेंद्र बंसल कन जाके सलाह ले सको अगर आ बीमारी थारे है। दूसरी बीमारी जकी महिला के गर्भ में गांठ हो जावे, माता बहना के गर्भ में गांठ हो जावे तो वो बच्चादानी निकाले, इको भी डॉक्टर साहब कन इलाज है, बिना ऑपरेशन, बिना चीर फाड़ करे बी गांठ ने खत्म करे। तो डॉक्टर राजेंद्र बंसल थे मिल सको, जका का नंबर जका है नीचे चालण लाग रहे हैं, बठे कॉन्टेक्ट कर लियो। धन्यवाद।